हाँ भांची। सुन तो मनीष। का होगे दीदी? आज तो तोर शादी पक्का होही मनीष, लेकिन एक बात के ध्यान रखबे मनीष। का बात दीदी? जेन तोर राज हे सिरिफ तोला मोला पता हे ना मनीष, ओला राजे रहन देबे। हाँ दीदी, हाँ। कुछ भी हो जाए मनीष, तोला कुछू नहीं बोलना हे, बाकी मैं संभाल लेहूँ। अरे ते चिंता झन कर दीदी। अरे चल ना। हाँ भाई, हाँ, कोनो ल पता नहीं चले दीदी, चल। चल। आए म कोनो तकलीफ थोड़े होइस बाबू? नहीं होइस बाबा, बने आए हन, बने आए हन। का नाम हे नोनी हीरो के? मनीष नाम हे, मनीष। का काम करथस बाबू तैं ह रे? कंपनी जाथे। तैं कोंदा उंदा हवस का रे बाबू, काहीं नहीं बोलत हस? नहीं बाबा, बने टूरी मिलही कहिके मौन बरत हवय आज। बने संस्कारी लइका हे नोनी, बने संस्कार लइका। ले ठीक हे बाबू, ले ठीक। कतना खेती खार हे नोनी तुम्हर? 1-1.5 एकड़ हे बाबा, आराम से गुजारा चल जाथे, एके झिन तो भाई हे। नोनी ल बुला दे बाबा, देखे के इच्छा होवत हे। आज नोनी चाहा धर के वो। घूंघट ला निकाले ल बोल देतेस बाबा। उपास हे नोनी आज, वो घूंघट तोपे वाला, अच्छा डौका मिलही कहिके। डर गे दीदी, डर गे, डर गे। पूरा गोड़ डर गे दाई। तोला चेताए हंव ना, घर में कुछू मत बोलबे कहिके। दलम दलम ताय ला गोड़ में गिलाही त नहीं निकलही आवाज। का देखत हे वो पोत गोड़ ला। अरे मोर गोड़ हा, देखी मोर गोड़ हा, अंधरी नहीं तो। देख के दरी मारबे रोगहा बाबू, देख ना मारत हे। कति देख दीदी, देख ना दीदी, सारा देर भी अंते कोती देखत हे, अंते कोती बइठे हे ना।